ड्रम से गड्ढा में डालल जा रहल ई शराब के ठिकाना लगावे के कार्रवाई में जुटल बाड़न भागलपुर पुलिस और उत्पाद विभाग के जवान, जिनकर देखरेख में करीब 21 लाख रुपया मूल्य के शराब नष्ट कईल गई। 40,000 लीटर से ज्यादा शराब के खेप के भागलपुर दुमका मुख्य मार्ग पुरैनी पुल के पास बुढ़िया नदी अंतर्गत नष्ट कईल गई। बिहार में पूर्ण शराबबंदी के बावजूद शराब के चोरी छिपे बिक्री और तस्करी के मामला लगातार सामने आवला, जेकरा खिलाफ कार्रवाई भी कईल जात रहला। ऐसने एगो कार्रवाई में शराब के ई बड़ा खेप भागलपुर में पकड़ाइल, जेकरा नष्ट करे खातिर जेसीबी मशीन के भी मदद लेवल गईल। एगो बड़ा गड्ढा खोद के ओकरा में विदेशी शराब के पेटी, कच्चा और महुआ शराब सभी के डाल देवल गईल और नष्ट करे के बाद फिर गड्ढा के मिट्टी से भर देवल गईल। ई मौका पर उत्पाद विभाग के अधिकारी चंदन कुमार के साथ ट्रेनिंग दारोगा मिथिलेश कुमार, मुकेश कुमार, जगदीशपुर प्रखंड के अंचलाधिकारी सोनू भगत और जगदीशपुर थाना अध्यक्ष संजय कुमार सत्यार्थी मौजूद रहन। आपन जिला आपन इलाका के खबर खातिर देखत रही और सब्सक्राइब करी खबरिया भोजपुरी चैनल, जे यूट्यूब पर प्रमुख भोजपुरी न्यूज चैनल बा।